हीटर के वायर ला बिजली से निकाल दे हवच। का? चल भाई, तोर बिकट दिन होगे, चल अब तोर खाऊ खवा। हाँ। भैया, भैया, भैया। भैया। कोई नहीं है का? अरे कोई नहीं लगथे। कोई नहीं लगथे, चल दे ला धर। धर रे। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। चल। हाँ भाई, कुछ लेना रहिस का? हाँ, लेना रहिस। हाँ, लेना। वैसे ते अकेला है, दुकान भगवान भरोसा छोड़ के जाथे। भगवान भरोसा नहीं भाई, वो मोर तीसरा आँखी के भरोसा छोड़ के जाथंव। ये पता चलही त मार डरही रे, दुकान वाला। कैमरा लगा। चल, दे देथंव भाई के चॉकलेट। ए भाई, चॉकलेट धरे रहे यार। अरे, दे, धरे। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। ले न भाई, ठीक है, और कुछ? वैसे दो बिस्किट कितना वाला? वो 10 वाला भाई। हाँ, दे दे, दो ठो दे दे। ये दे। हाँ। ये दे, देख ले कितना होइस भाई। 30 रुपया होइस भाई। हाँ। अच्छा। ए, 30 रुपया। अभी मजा आएगा ना भिड़ू। अच्छा। मार खा गे। 5 घंटा। ए भाई, रुक तो, रुक तो, एती आ तो। बुलावथे, चल तो। तुंहर नजर में कोई कैमरा बनइया है का? कैमरा? कौन से कैमरा बिगड़? ओ दो वाला कैमरा। वही कैमरा? हाँ। वही कैमरा? ले भाई, अब मिलही, भेज देंगे। भेजती है, हाँ। ठीक। हाँ। मोला तो चॉकलेट, मोला तो चॉकलेट। परसुराम बाबा, देख तो वो का लिखा है, वो समझ नहीं आती है, पढ़ नहीं सकत। एला जी? हाँ। हाँ। बतावत हूँ। हाँ, ले बैठा, हाँ। बता। का लिखा है? कोन घुस गे रे, हैं? का पता, ये तो आदमी नहीं दिखाथे, चुपचाप घुस गे रे। बिजली बिल वाला आ गया रे, बिजली। टीका में कैसे बहुत कम बिजली बिल आत लगत, बिजली चोरी करत लगत, जाके देखे। हाँ, चल तो, चल, चल, चल। ला तो दे तो, दे तो, दे तो, दे, जल्दी दे। धर के धर। हाँ, दे। अउ कैसे तुहर बिजली बिल कैसे कम आवत हे? तुमन ह कूलर पंखा के यूज नहीं करव? नहीं गा, हमन ना, गर्मी में ना बाहर निकल के बैठे हन, पंखा कूलर के यूज नहीं करन। हाव, तेकर सेती आय। ले साहब, बैठ ना, मैं तो बचाए बर बनवा देथंव। ले नहीं लगा, 1 मिनट बस के काम रहिस, मैं जावत हंव। नहीं, नहीं, साहब, रुक जा, मैं चाय बनवा देथंव। ले, अतना खात हा त पिए के जा, हाँ, जल्दी मंगा। अच्छा। अरे, चाय बना दे रे साहब बर। हाँ, बनावत हंव, रुक जा। हीटर के वायर ला बिजली से निकाल दे हवच। का? तू समझा? नहीं, तू समझा नहीं। रुको जरा, सबर करो। तुमन यही तक बैठ गए? रुक जा, बतावत हंव। जा बता दे। जा बता दे साला। पतलू राम, उन दोनों कोई ना तोर आए जाए के रास्ता में बैठ गए हे, जाके देख तो। ऐसे का? रुक जा, मैं अपन दोस्त ल बोलत हंव मैं।